गांव के भाई बहिनी, दीदी, सियान मन ला, आम जनता मन ला, किसान भाई मन ला हमन कहत हन कि कल से जियो मोबाइल के रिचार्ज बढ़ही। जेन भाई बहिनी मन ला जियो मोबाइल में रिचार्ज करवाना होही, आज डलवा सकते हो। कैसे कोतवाल, का कहाँ का परत है? का रिचार्ज, का कहाँ का नहीं परत? हिसाब से बताबे तब तो। अरे, जियो मोबाइल के रिचार्ज ह ज्यादा हो गे रे बाबू। काबर? हाँ। मोर करा मोबाइल में व्हाट्सएप में आ रहिस हे, मुकेश अंबानी व्हाट्सएप करे हे। अच्छा। त तुमन आज डलवा लो। हाँ। अउ कल से ज्यादा हो जाही रे बाबू हो, लइका मन नहीं जानो का, पढ़े लिखे नहीं हो का रे? मुकेश अंबानी तोर करा फोन करे रहिस हे? या, का सब है, व्हाट्सएप देखे न बाबू, ये दे। भारी पहुंच हे तोर का। या, हाँ, गाँव कोतवाल, गोड़ा गाँव कोतवाल नहीं जानत तो। हमारे गाँव कोतवाल अब्बड़ दूर पहुंच गए जी। हाँ, का बाबू हो? दे ना पैसा वैसा दे, रिचार्ज डलवाए बर। अरे बाबू, रुक ना, खतम नहीं कहीं तक। ये देख, बिचवा है। हाँ, हाँ, दूहूँ ना बाबू, दूहूँ, दूहूँ। फिकर मत करो तुम लोग, दूहूँ मैं। हाँ। हाँ। ए कोतवाल। हाँ, काय भाई? सुने हँव तोर पहुँच हे त अंबानी तक, हला व्हाट्सएप चलाथे। हाँ। त मोर रिचार्ज कम करवा देते यार। त तोर रिचार्ज का, मैं मुकेश अंबानी के दमांद थोरे हँव भाई, ते तोर रिचार्ज ला कम करवा दूहूँ। ए, बड़ा गोठियाथस जी। मोर रिचार्ज खतम हो गे। अब साला कोन ला कहाँ हॉटस्पॉट बर, गांधी करा जाओ का? गांधी करा जाए जाए साला, आज के हॉटस्पॉट दी भैया, काली तो रिचार्ज वैसे भी महंगा हो गे हवय। कोसा के साड़ी पहिराहूँ तोला वो, चांदी के अरे कोसा मोसा गांधी। काय गा? अपन हॉटस्पॉट देबे का जी? ए, फेर आगे भिखारी हे जी, हॉटस्पॉट मांगे बर। ए, थोकन यार, थोकन यार। अरे का करबे, आज पूरा सिरा गे ना इंस्टा में। ए, मैं खुद नहीं दूंगा, मोर खुद नेट सिराने वाला ते हे, वो मांगे लागे। थोकन भाई, थोकन यार, वो तो 10 एमबी बस सिराही भाई, थोकन फ्री फायर खेलूंगा यार। ले चल, ले ले बस, चल ले भिखारी। अच्छा बता, पासवर्ड का हे तो? चल ले भिखारी। ना बेइज्जती यार, माँ कसम है साला। पासवर्ड बतावत हँव ना यार, चल ले, चल। काय? चल ले भिखारी। फेर बेइज्जती साला। पासवर्ड भाई, पासवर्ड यार, का पासवर्ड हे? चल ले भिखारी, पासवर्ड हे, पासवर्ड डाल। अरे यार, तहूँ गजब आदमी यार। चल ले भिखारी, पासवर्ड रखे, बता दे है। ये कोतवाल हाँका पारिस ते सुनेस का ते ह? हाँ भाई, सुने हँव यार। ये सारा का समझ से बाहिर का, रिचार्ज बढ़ गे, रिचार्ज बढ़ गे, हाँका पारत रहिसे। सारा मुकेश अंबानी कतेक पैसा कमाही का? सारा बेटा का करही समझ नहीं आवा है। हाँ? रिचार्ज बढ़ा दे। एक तो हम डौकी के पैसा चुरा चुरा के सारा हम रिचार्ज करवाथन अउ डौकी के अलग मार खाथन। हाँ। अउ ये मुकेश अंबानी हमर 100 रुपया में पूरा एक महीना चल जाथे। मुकेश अंबानी कतेक पैसा का जरूरत का? अइसने फांसी लेके मन करथे भैया मोर तो। ये सारा नगर हे तेकर दाई बहिनी रिचार्ज बढ़ा दे हे। हाँ यार, चल तो आज रिचार्ज डलवा के भैया, कल फिर महंगा हो जी। चल, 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 हाँ। कोतवाल हाँका तको पारे हे। हाँ यार, चल, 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 चल। ना वो, लेन बैलेंस डलवा देना। हैं? काली महंगा हो गे जियो रिचार्ज ह। लेन वो डलवा, तहूँ डलवा ले, मोरो डाल लेना। रिचार्ज करा देना गा, मोबाइल मा पैसा नहीं। हत रे सारा बेटा अंबानी, सारा हमर गांव टावर तो लगा देते रे, 10 साला रिचार्ज महंगा करते। सारा बमड़ी पेड़ में चढ़ गया, तब ले टाइम टावर नहीं है, माँ कसम। खा ले वो गुपचुप मजेदार, आना वो गुपचुप रस। 10 के तीन गुपचुप, 10 के तीन, 10 के तीन, 10 के तीन गुपचुप। कैसे लगाथस भैया? 10 के कितना गुपचुप देथस? 10 के तीन ठो यार। अरे भाई, तो कैसे आदमी हो जाबे साला, एक तो हमर रिचार्ज मारे मरत हन। हाँ ना। वही तो फिर बात है भाई। ते हमर गांव मत आए भैया, आन दिन हमर गांव 10 आथे ना, वो हे वाला, कोदो वाला हा, ते 10 के चार देथे भाई। हाँ, ये हम देश के रईस आदमी है, जियो के रिचार्ज ला महंगा कर देथे, मैं एक ठो गुपचुप ला कम नहीं कर सका यार। ऐसे साला मुकेश अंबानी खोल के मारा थे, ये मारही। यार, आम आदमी भैया बहुत मार सकता जी। मारबो का साला? मारना चाहिए। नहीं भाई, तुम्हारा मैं चार ठे दे दूँ यार, मत मारा यार, मत यार। दे, बिल्कुल दे, चल दे। हाँ, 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 यार। चार ठो नहीं, पूरा खिला, नहीं, वैसे नहीं हो भाई, गरीब के मत मार यार, खोल। तो मुकेश अंबानी के मारा? हाँ भाई। हाँ। साले गजब बात करता रे। अरे भाई, चल। भाई, रिचार्ज कर दे, 200 के, कल रिचार्ज बढ़ने वाला है, कर दे यार। दिला, दिला, सब झन के मैं कर, हाँ। जल्दी करना भाई मोला, जल्दी कर दे यार, जल्दी कर दे भाई मोला यार। हाँ ना जी, रुक ना, कनी सब झन के मैं डालत जा, हाँ। हाँ, नंबर बताओ का? हाँ, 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 चल, लिख, लिख, लिख भैया, जल्दी से। पेन कॉपी दे मोर भैया, मोरे जल्दी करो भाई। ले, ले, बता ना, ले, ले, पेन कॉपी नहीं लगे। चल। देखत हस कैसन भीड़ लगे दुकान में, जल्दी जल्दी बता। भाई, जल्दी रिचार्ज कर यार मोला यार। भाई, ते काय करवाय ला आए हस गा? मोबाइल रिचार्ज करवाए बर। ये दादा, काबर या? रेट बढ़ जाही ना काली। ऐसे? ए, सीधा लाइन में, बीच में नहीं घुसना है ना। अरे पाऊ, हाँ। ते का करे लाइन में लगे रे? मैं मोबाइल रिचार्ज करवाए बर। काबर? मोर आइटम कर बात नहीं कर सकूं। ऐसे? ये सारे झोलम झाल से दूर हूँ मैं, इसलिए तो मशहूर हूँ मैं। खाना सही समय पे नहीं खा पाता। ते काबर लाइन में लगे जी? मैं हा रिचार्ज करवाए बर। काबर? काली कुन ज्यादा बढ़ जाही। हाँ। बीड़ी पियल नहीं पाबो। फका फक फका बीड़ी पिथां, सुन तो टूरी, मैं हा तोर बिना। अरे। का? ऐसे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, तो ये हरे हमार टुकेश्वर भाई, जेकर चैनल में बहुत बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो आप मन देखे हो। अउ ऐसे ही वीडियो देखत रहू आप मन, तो जल्दी से चैनल ला सब्सक्राइब कर लो भाई, बहुत मेहनत करत हे, अउ आप मन के आशीर्वाद की जरूरत हे। अउ ये हरे गजनी, मतलब ओम प्रकाश भाई, एकरो चैनल हवय ओपी देवांगन, काय हरे? OP production. OP production हरे, बड़े भैया के नाम आगे रहिसे। तो संगवारी हो, भाई के भी चैनल देख लू, सब्सक्राइब कर लू, अउ ये सब ला कराओ चाहे मत कराओ, मोरो चैनल ला सब्सक्राइब कर लू। बगला पार्टी 2। तो भाई मन ला आशीर्वाद, मया दुलार बनाए रहू, अउ बहुत बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो बना के कोशिश करत हे, अउ सीखत हवय, अउ सीखते रही, अउ हमू मन सीखत हन। तो साथ मिलके बहुत जल्दी एक आध ठो कॉमेडी वीडियो आही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।